बोलोच्या ऐकू येता नाही ऑडिबल असा. ओके थँक्यू. ओम ज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरोः श्रीयुतः पदकमलं श्रीगुरुं वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातां सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपदान् सगण ललिता श्रीविशाखान्वितांश्च नमो विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिनिति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. हे कृष्ण करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासदि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे. करोति वाचालं करोम्यं गायत्री यत्पादमहं वन्दे श्रीगुरुदीनतारिणं परमानन्दमाधवं श्रीचैतन्य. हरे कृष्णा. तुमका सगळ्यात मगले कोकणी थोडे बेर करचे पडतले कारण मगले थोडे डिफरंट वर्जन असता. सॉरी फॉर दॅट. ओके तर आज आमगेलो टॉपिक असा जपा. जपा. तर जपा म्हणात येते एक म्हाका विचारशी आशिल्लो रश्मी माताजी ते पार्टिसिपंट असतात ते त्यांच्यापैकी कोणीय बी चॅन्टिंग केले ना असे असा जपा केले ना असे कोणी असा म्हणून माताजी ऑलमोस्ट हांग जॉईन जालेले पुराय जणांनी जप करता आसताची. जप करता आता. ओके थँक्यू. तर जप म्हळ्यार भगवंताले नामस्मरण घेवचे. आता भगवंताचे नामस्मरण आम्ही तीन टाइप्सान करू शकतात. एक म्हळ्यार जे आम्ही बीड्स घेऊन जप करतात इंडिव्हिज्युअली. दुसरे म्हळ्यार संकीर्तन ग्रुपात बसून सगळेजण मेळून चॅन्टिंग करतात. तर त्याका म्हणतात संकीर्तन. हे दोन प्रकारचे जप करतात. आणि थर्ड प्रकारचे म्हळ्यार मनातल्या मनात देवान नाव घेत रावचे. तर आज आम्ही कव्हर करचे असा जप म्हळ्यार इंडिव्हिज्युअली चॅन्टिंग. हे जे चॅन्टिंग आम्ही करतात ती बीड्साचेर करच्या जाय. खूप जणांक अशें दिसता की हांव दिवसभर हरे कृष्ण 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 हरे हरे म्हणत रावल्यार म्हाका चॅन्टिंग करची वेगळी गरज ना. तशें ना. बीड्साचेर जितले राउंड तुम्ही कमीट केली आसात तितली राउंड रोज केल्यार बरी उरता आणि आमची स्पिरिच्युअल प्रोग्रेस जाता. तर बीड्साचेर हात दवरून आम्ही चॅन्टिंग केल्याचे फायदे किती जातात ते हांव शॉर्टकन सांगता. एक म्हळ्यार जेन्ना आम्ही बीड टच करतात तोंडान होली नेम म्हणतात आणि आमगेल्या कानान आम्ही ते ऐकतात तेन्ना ऑटोमॅटिकली 3 सेन्सेस आमगेली तातूंत एंगेज जातात. आमगेले टंग, आमगेले इयर्स आणि आमगेले टच फिंगर्स. 3 सेन्सेस ऑटोमॅटिकली डिवोशनल सर्व्हिसात एंगेज जातात.
एका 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 सरशी म्हळ्यार ऍट वन टाइम 3 सेन्सीस जर का एंगेज झाले तर ताजो फायदो बरो उरता. बीड्स घेऊन आम्ही चॅन्टिंग केल्यार आमगेले कॉन्सन्ट्रेशन बी बरें जाता आणि काउंटिंग बी वेगळे करची पडची ना. नाजाल्यार कितें जाता आमी काउंट करचे 1 2 3 अशें म्हणून काउंट केल्यार तर काउंटिंग कडेन लक्ष दिवचे की होली नेमाचेर लक्ष दिवचे हाजो गोंधळ जाता. पण आम्ही जर का बीड्साचेर चॅन्टिंग केले तर ऑटोमॅटिकली काउंटिंग जाता बीड्साचेर आणि आमकां फक्त त्या होली नेमाचेरच कॉन्सन्ट्रेट करची गरज पडटा. आमगेलें चॅन्टिंग इझी जाता आमी जर का बीड्साचेर चॅन्टिंग केली तर. दुसरी म्हळ्यार आमी एक डिसिप्लीन करू शकता स्वतः की हांव रोज 4 राउंड्स करतले 5 राउंड्स करतले 8 राउंड्स करतले. तर ते डिसिप्लीन आम्ही केल्यार हळूहळू हळूहळू आम्ही ती नंबर ऑफ राउंड चॅन्टिंग करचे ती वाडयल्यार आणि कमीट केल्यार त्या नंबर ऑफ राउंड्साचेर म्हळ्यार सुरवात जर कोणी 4 राउंडान केली मागीर म्हणटले आम्ही 6 राउंड करतली आम्ही 8 राउंड करतली 12 करतली 16 तर हळूहळू जर का वाडयत वाडयत वचून आम्ही त्या नंबराक जर कमीट रावले तर आमगेली प्रोग्रेस बी तसोच बरो जाता. तर हे ऍडव्हान्टेजेस आसात आम्ही जर हे केल्यार आणि आमगेले लाईफ म्हळ्यार रेग्युलेटेड जाता. रोज हांव 8 राउंड्स करतले रोज हांव 16 राउंड्स करतले ते एक रेग्युलेट जाता. नाजाल्यार कशें जातले एक फावटी आमी 1 राउंड करतली एक फावटी आमी 25 राउंड्स करतली एक फावटी आमी 10 राउंड्स करतली. सो देर इज नो रेग्युलेशन इट वॉज व्हेरी इरेग्युलर. कन्सिस्टन्सी जर का जाय जाल्यार आमकां रेग्युलरली सेट नंबर ऑफ प्रॉमिस नंबर ऑफ राउंड्स करची गरज आसा. त्यासाठी आम्ही बीड्साचेर चॅन्टिंग केल्यार बरें जाता. आणि एक म्हळ्यार बीड्स 2 प्रकारची उरतात ज्याचेर आमी चॅन्टिंग करतात. एक म्हळ्यार तुलसी तुलसीचे जे स्टेम उरता ब्रांचीस उरतात ताजे बीड्स बनयतात आणि दुसरे म्हळ्यार नीम ट्रीचे नीम. तर दोन्ही आर प्युरिफाईंग. जनरली सुरुवात जेन्ना आम्ही चॅन्टिंगची करतात आयुष्यात फर्स्ट टाइम चॅन्टिंग करतात तेन्ना जनरली नीमच्या बीड्साचेर आम्ही चॅन्टिंग करतात. जेन्ना आम्ही फिक्स्ड अप जातात तेन्ना तुलसी बीड्सची आम्ही चॅन्टिंग करू शकतात. तुलसी बीड्सचे आणि नीमचे इम्पॉर्टन्स कितें आसा की आमगेले स्पर्श तातूंत जाल्यार एक तर आमगेले माइंड काम जाता. दुसरे म्हळ्यार आमकां प्युरिफिकेशन जाता आमगेले प्युरिफिकेशन जाता कारण आम्ही स्वतः ते टच करतात. आम्ही टच करतात ते बीड्साक आमगेल्या कानात आयकतात आणि आमगेल्या तोंडान आम्ही ते उच्चारण करतात. तर आमगेले तशी प्युरिफिकेशन जावच्याक मदत जाता जर बीड्साचेर केल्यार. अदर ऑल्टरनेटिव्ह टू बीड्स इज काउंटर. काउंटराचेर आमकां ते करत बसचे पडटले ओके एंड देन यू हॅव टू डिवाइड 108 चे डिवाइड म्हळ्यार म्हागेले आतां 5.5 राउंड झाले ते बरे बी दिसना आयकुच्याक. इफ यू कॅनॉट डू इट ऑन द बीड्स कारण काही काही देशात बंदी उरता तेन्ना तुम्ही काउंटराचेर केल्यार वेगळी गोष्ट. म्हळ्यार instead of not chanting at all, chanting on counter, that is something better. पण wherever possible आमकां बीड्साचेरच करच्याक जाय. म्हळ्यार 99% बीड्साचेर करचे. जर का अगदीच आमकां शक्य ना जाल्यार 1% आउट ऑफ रिक्वायरमेंट आम्ही काउंटराचेर करू शकतात. पण एज फार एज पॉसिबल अवॉइड द काउंटर्स कारण एक फावटी काउंटरची सवय लागली मागीर आमकां बीड्साचेर परत करच्याक भारी कठीण जाता. तर बीड्साची सुरवातान सवय करच्या जाय. आता चॅन्टिंग जेन्ना आमी करतात अशें म्हणटात की आमगेले हृदय म्हळ्यार एक मिरर म्हणटी उरता आणि त्या मिरराचेर आमगेले अनर्थ काम क्रोध लोभ मोद मोह मद आणि मत्सर हे जे 6 आमगेले अनर्थ आसात ते अनर्थ हळूहळू हळूहळू वचच्या लागतात. म्हळ्यार कितें की समजा आमगेलो मिरर आसा पर्पज ऑफ द मिरर कितें तातूंत आमकां स्वताले रिफ्लेक्शन दिसच्या जाय स्वताले स्वरूप दिसच्या जाय. व्हॉट इज अवर नॅचरल स्वरूप. आमगेले स्वरूप कितें आसा आमी भगवंताले दास आसा हे आमगेले एक्चुअल स्वरूप आसा. पण आता आमकां कितें दिसता आमी बॉस आसात. ते बॉस फिलिंगांतल्यान दास फिलिंगांत हाडच्याक आमकां कितें करचें पडटलें आमगेले अनर्थ घालोवचे पडटले. सो अनर्थ म्हळ्यार त्या मिरराचेर डस्ट
मिरराचेर डस्ट उरल्यार आमकां मिररात आमगेलो चेहरो दिसतो ना, फेस दिसतो ना. पहिली ती मिरर आमकां साफ करचें जाय. आणि जर का मिरर साफ केली तरच आम्ही स्वतःचे स्वरूप तातूंत पळोवंक शकतात. तर आमगेले हृदयाचे मिरर साफ करण्याचो एकच मार्ग आसा, तो म्हळ्यार जप करचे. आम्ही जप करत रावली तर हळूहळू हळूहळू आमगेले अनर्थ वतात. म्हळ्यार कितें आमगेल्या मिरर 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 रुपी हार्टातले आमगेले जे आसा ते सगळे अनर्थ वतात आणि आमकां आमगेले ओरिजिनल पोझिशन विच इज सर्वंट ऑफ द सर्वंट ऑफ द सर्वंट्स ऑफ द सुप्रीम लॉर्ड आमकां ती स्वतालो चेहरो दिसता, स्वताले पोझिशन आमकां कळटा. म्हण चॅन्टिंग करचे इतले इम्पॉर्टंट आसा. तर आम्ही एक एक्झाम्पल घेऊया. म्हळ्यार एक रियल लाईफ स्टोरी आसा. एडवांटेजेस ऑफ चॅन्टिंग. चॅन्टिंग केल्यार आमकां एक तर आमकां हार्ट क्लेन्स अप जाता. दुसरे म्हळ्यार आमगेले फोकस, कॉन्सन्ट्रेशन, दीज आर द मटिरियल बेनिफिट्स दॅट वी गेट. हे सुधारता. तर आमगेल्या माहितीत अशी चोरडा आशिल्ली. 10th 8th 9th आशिल्ली ती चोरडा. आणि तांकां म्हळ्यार माथ्याक कितें वचन आशिल्लें. इतले ते कितें म्हणटा ते ढड्डू अशी आशिल्ले चेरडा ती. माथ्यात काय वचन आशिल्ले आणि ते एका ट्युशन क्लासेसाक वचचे लागले. ट्युशन क्लासेस तांगेलो जो सर आशिल्लो तो इस्कॉनचो डिवोटी आशिल्लो. तर त्या सरान त्या चोरडाक एक फावटी टेम्पलात हाडले. आमगेले राधा गोविंद टेम्पलात हाडले. थंय सांगलो क्लास आशिल्लो थंय टेम्पलात हाडले. तर आमी आज टेम्पलात बसया. सगळी चोरडां टेम्पलात आयली. तांकां भारी बरें दिसलें. तांकां ताणें सांगलें की तुमी आजपासून जॉब करच्या लागा. आता ही स्कूल चिल्ड्रन आसात 8th 9th स्टँडर्डांतली. तर केन्ना पास जाताली, एकदम लो मार्क्स मेळून पास जाताली अशी तांगेली बुद्धी आशिल्ली. तर ती चोरडा चॅन्टिंग करच्या लागली कारण ती देवर इनोसंट अँड देवर कमिंग फ्रॉम कल्चर्ड फॅमिली. आणि चॅन्टिंग एक्सेप्ट केले. इंटेलिजन्स नाशिल्ले पण चॅन्टिंग एक्सेप्ट केले बिकॉज कल्चर वॉज गुड इन द फॅमिली. चॅन्टिंग सुरू केल्यानंतर तांकां इतको फरक पडलो. आता ती सगळी चोरडा ती जेन्ना टीवाय तांगेले झाले ती फर्स्ट क्लास आयली. कॅन यू इमॅजिन. जी चोरडा जेमतेम पास जाताली, फेल जाताली, अशी चोरडान जेन्ना चॅन्टिंग चालू केले आपोआप तांगेले फोकस, कॉन्सन्ट्रेशन, स्टॅबिलिटी सगळी इतली वाढली की तांगेली बुद्धिमत्ता ती वाढली. आणि तशी कर ती तांकां चॅन्टिंग केल्यानंतर तांकां हो फरक पडलो तांच्या आयुष्यात. तर दिस इज अ मटिरियल बेनिफिट. पण तो बेनिफिट जालो कसल्यान जालो? जपा केल्यान. आणि स्पिरिच्युअल बेनिफिट तो जातलोच कारण तांगेलें हृदय शुद्ध जातले. तांकां आमगेले स्वताचे स्वरूप कळटले. डिवोशनल सर्व्हिस करची आवड निर्माण जातली. अनर्थ निवृत्ती जातली. हे सगळे तर तांकां बेनिफिट मेळ्ळेच पण मटिरियल बेनिफिट बी तांकां मेळ्ळे. सो दिस इज द एडवांटेज ऑफ चॅन्टिंग प्रॉपरली. आता आमगेलो असो अनुभव आसा की जेन्ना आमी हातात माळ घेतात चॅन्टिंग करच्या खूप जणांचो अनुभव आसा. चॅन्टिंग करता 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 न्हीद येता. आमगेले लक्ष हांगा थंय वचचे लागता. माइंड हांगा थंय धांवता. आज म्हाका कितें करचें आसा, काल हाणें म्हाका कितें सांगिल्लें, फाल्यां कितें करचें आसा, तो म्हजे कडेन अशें कितें उलयतालो, ही म्हाका अशी कितें उलयताली, अशे सगळे विचार आमगेल्या मनांत येतात. है की न्ही. सो माइंड हांगा थंय धांवत उरता. तर चॅन्टिंगाचो मेन ऍक्टिव्हिटी कितें आसा चॅन्टिंगाची? वी हॅव टू हियर ईच अँड एव्हरी मंत्र. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. तर ईच अँड एव्हरी वर्ड ऑफ द मंत्र आमकां आयकुचे जाय. व्हॉट इज द मिनिंग ऑफ द मंत्र? मिनिंग ऑफ दॅट मंत्र इज ओ राधे, ओ कृष्णा, प्लीज एंगेज मी इन युअर होली सर्व्हिस. आमकां सर्व्हिस दी ही आम्ही मागतात. आम्ही आतुरतीन भगवानाकडे ते मागतात की म्हाका सर्व्हिस दी. तर हे मागणे करचे बाजून रावता आणि आम्ही किती विचार करतात आणि म्हाका अशें सांगले, हांव तुका आतां अशें उत्तर दितले, म्हाका इतले इतले काम करचे आसा. आम्ही प्लॅनिंग करच्या सुरवात करतात मनात. सो हाऊ टू गेट रीड ऑफ दिस प्रॉब्लेम? तर एक पुण्याचे एक ब्रह्मचारी आशिल्ले ताणें आमकां एक ही ट्रिक सांगिल्ली
ते म्हणच्या लागले की तुमगेले जी बीड्स असतात, बीड्स 108 बीड्स असतात, बरोबर. तर 108 बीड्सात तुम्ही 12 12 12 12 म्हणजे 12 9 108. तर 12 बीड्सचं असं ग्रुप करून आफ्टर एव्हरी 12th बीड तुम्ही एक धागो बांधा, एक एक थ्रेड बांधतो. आणि इन दॅट 12 बीड्स आम्ही असे विचार करचे की हांवें 12 बीड्सांतले कितले बीड्स ऍक्च्युली ऐकले आम्ही. जेन्ना तो थ्रेड येता तेन्ना दिसता अरे 12 बीड्स झाले आणि एक बी हांवें ऐकले ना, आम्ही जागी जातात. नाजाल्यार आम्ही केन्ना जागी जातली, 108 बीड्स झाल्यानंतर जागी जातली. तर आयदर 12 बीड्स नंतर नाजाल्यार 6 बीड्स नंतर तुम्ही जर का इतले आमगेले फिकल माइंड उरल्यार 6 बीड्सच्या नंतर ट्राय करू शकतात. असे करून आमकां ऍटलिस्ट 6 बीड्स नंतर 12 बीड्स नंतर याद येतली की आम्ही चॅन्टिंग करतात, आमकां ऐकुच्या जाय. आणि इन साधना चार्ट ते लोक बरयतात, हाऊ मेनी नंबर ऑफ बीड्स डिड आय हियर. 108 beads chanted, but how many beads did you hear out of that? That is important. कारण आम्ही ऐकल्यार आमच्या कानातल्यान ते शब्द आमच्या हृदयात वतले आणि मगच आमचे हृदय क्लिअर जातले. नाजाल्यार हांगच्यान ऐकचे हांगच्यान भायर सोडचे, हृदयापर्यंत पावच ना. देन व्हॉट इज द यूज ऑफ दॅट चॅन्टिंग. तर आम्ही स्वतःच रिमाइंड करून दिवचे जाय की कितले बीड्स आम्ही ऍक्च्युली ऐकलात. म्हण ते थ्रेड बांधचो एक टेक्निक असा, ताणे आमकां शिकयली. तर ते एक असा. दुसरे म्हळ्यार कितें की जेन्ना आमी अशी जागी जातले, अरे 6 बीड्स झाले ऐकले ना, 12 बीड्स झाले ऐकले ना, तेन्ना वी हॅव टू ब्रिंग अवर माइंड बॅक. गुरुजन प्रभू म्हण प्रोपर डिसायपल असतात, ताणे पुण्यात एक वर्कशॉप घेतलेलो. तातूंत ताणे सांगिल्ले की while chanting on the current bead, you tell your mind, कारण माइंडाक जर का सांगले की तुका 108 बीड्स तुका ऐकूचे असतात, माइंड विल नॉट बी एबल टू टेक अप सच अ बिग चॅलेंज. तो माइंडाक सांगचे ही बीड ऐकूच्या जाय, तुका ही बीड ऐकूच्या जाय असे एव्हरी बीडाक सांगचे. एव्हरी बीड जेन्ना आमच्या हातात असं उरता तेन्ना सांगचे की प्लीज हियर दिस बीड and chant Hare Krishna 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 Hare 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 Ram Ram Hare Hare. Now this beat Hare Krishna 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 Hare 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 Ram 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 Hare. असे एव्हरी बीडा जर आम्ही माइंडाक सांगत रावले की तुका हे बीड ऐकूचे असा, तुका हे मंत्र ऐकूचे असा, तर आमगेले चॅन्टिंग सुधारू शकता. तर ही सगळी किती टेक्निक्स असतात जपा करचे. तर जपा करचे महत्व आम्ही सांगले की आमगेले अनर्थ निवृत्ती जाता, आमकां डिवोशनल सर्व्हिस करची आवड उत्पन्न जाता, आमगेले कृष्णावरील प्रेम उत्पन्न जे आमकां आमगेल्या हृदयात डॉर्मंट स्टेटाक असा ते ओपन जाता, रिअवेकन जाता. सगळ्याला हृदयात कृष्णाविषयी प्रेम असा, पण आम्ही ती आता विसरला कारण ते सुप्त अवस्थेत असा. तर ताका जागे करचे जाय, रिअवेकन करच्या. चॅन्टिंग इज द ओनली थिंग कलियुगात. कलियुगात जर आमकां कृष्ण प्रेम मेळचे उरल्यार आमकां चॅन्टिंग करचे खूप इम्पॉर्टंट असा. कारण आमकां खबर आसा सत्ययुगाक पेनन्स करचो पडटलो, तप. त्रेतायुगाक सॅक्रिफायसीस करताले, यज्ञ करताले. द्वापर युगात डिटी वर्शिप करताले. पण कलियुगाली आमगेली मती इतली मंद असा की इतली हळूहळू आम्ही काय करू शकणार. So holy name, Krishna descends in the form of his holy name. आणि जेन्ना आम्ही चॅन्ट करतात तेन्ना ऍक्च्युअली कृष्णा इन द फॉर्म ऑफ हिज होली नेम डान्सेस ऑन अवर टंग. तर जेन्ना कृष्ण आमगेल्या जिभेचेर आयला, हाऊ कॅन वी नॉट लुक एट हिम, हाऊ कॅन वी नॉट पे अटेन्शन. दुसरे आणि एक उदाहरण आमकां शुभविलास प्रभून सांगिल्ले, ते म्हाका अजूनही याद आसा. आणि ते म्हाका चॅन्टिंग करच्या जेन्ना हांव बसता तेन्ना म्हाका त्याची याद येता आणि चॅन्टिंग म्हाका सुधारचे जाय अशें दिसता. तर असे उदाहरण की राधा गोपीनाथ टेम्पलात ब्रह्मचारी सगळे सर्व्हिसेस डिवाइड केला.
हा ते सर्विसेस डिवाइड केला तर एक सर्विस असा वॉटर टँक साफ करची. तर सगळे उदक उडवचे आणि ती घाणेरडी जाल्ली जी वॉटर टँक असा ती स्वच्छ करची आणि मागीर तातूंत क्लीन वॉटर भरचे. शुभ्राज प्रभू आमकां सांगताले की आम्ही जेन्ना त्या वॉटर टँकात उतरतात सकल तेन्ना इतलो तातूंत मॉस उरता, इतकी घाण उरता की आमकां लिटरली अशें नाकाचेर फडको दवरून ते काम करचें पडटा. आणि तेन्ना आमकां रिअलायझेशन कितें जाता की हर एक मनशाल्या हृदयात परमात्मा रावता. तर इमॅजिन अवर हार्ट इज लायक अ वॉटर टँक. आमगेल्या हार्टात इतले अनर्थ उरल्या ती कितली घाण उरतली तातूंत आणि त्या घाणेरड्या जागेत जर परमात्माक रावचे उरल्यार कितले वाईट जातले. सो वी हॅव टू क्लीन अवर हार्ट आणि क्लिनिंग ऑफ द हार्ट हॅपन्स ओनली बाय चॅन्टिंग. म्हळ्यार चॅन्टिंगचे जपा करचे इम्पॉर्टन्स कितले आसा. जर आम्ही बरी करून चॅन्टिंग केली तर आमगेले हार्ट क्लीन जातले आणि मागीर जो परमात्मा जो हार्टात आमकां रावता ही विल हॅव अ क्लीन प्लेस टू लिव्ह इन. अदरवाईज घाणेरड्या जागेत त्या परमात्मा रावचे पडटले. इट इज सो व्हेरी बॅड. सो आम्ही जेन्ना जप करच्या बसतात तेन्ना जर का आम्ही अशी स्वतःक याद करून दिली की सी यू आर क्लिनिंग द हार्ट. Heart is a place where Paramatma resides. So heart has to be very clean. That will happen only by good chanting. तर बरी पण चॅन्टिंग करचे आमकां भरपूर गरज आसा. तर चॅन्टिंग इतले इम्पॉर्टंट आसा. आता चॅन्टिंग जर आम्ही प्रत्येक शब्द जो आम्ही म्हणतात ते ऐकूच्या जाय. चॅन्टिंग हांवें सांगितले की मनातल्या मनात बी करूच शकता पण आम्ही मनातल्या मनात केल्यार कितें जाता एक तर न्हीद येतली. दुसरी म्हळ्यार परोपकार जावचो ना. आम्ही थोडी होडान चॅन्टिंग केले तर आजूबाजू जे दुसरे लिव्हिंग एंटिटीज असतात इन्सेक्ट्स उरतले, बर्ड्स उरतले, अॅनिमल्स उरतले, दुसरे आमगेले घरातले फॅमिली मेंबर्स उरतले, ते सगळे फॅमिली मेंबर्स बाकीचे सगळे जे लिव्हिंग एंटिटीज तांकां बी कृष्णाचे नाव ऐकूचे मेळटा. म्हळ्यार स्वतालो बी उद्धार जाता अँड सराउंडिंग पीपलालो बी उद्धार जाता. सो लिटल लाऊडली वी हॅव टू चॅन्ट. एकदम जोर जोरात बदरून चॅन्टिंग करची गरज ना, बट ऍटलीस्ट हरे कृष्ण ऍटलीस्ट अवर नेक्स्ट पर्सन कॅन हिअर. इतली केल्यार तागोलो बी परोपकार जातलो. चॅन्टिंग प्रभुपाद सांगतात नेहमी की चॅन्टिंग करचे असे फिक्स्ड रूल्स अँड रेग्युलेशन्स ना. असे ना की चॅन्टिंग असेच करचे जाय, उबरावूनच करचे जाय, बसूनच करचे जाय. चॅन्टिंग कॅन बी डन एनीवेअर at any time and there are no hard and fast rules for chanting. असे प्रभुपादान सांगितले. फक्त प्रभुपादान स्पेसिफिक इन्स्ट्रक्शन दिले, don't sit in the toilet and chant. Don't sit in the toilet and chant. You can chant in the train, you can chant in the bus. तुम्ही उभरावून संपून चॅन्टिंग करू शकतात, एका जागेवर बसून चॅन्टिंग करू शकतात. पण बेस्ट मेथड ऑफ चॅन्टिंग म्हळ्यार एका जागेवर बसून पाठ सरळ दवरून आणि उच्चार शुद्ध करून चॅन्टिंग केल्यार ताजो मॅक्झिमम आमकां फायदो जाता. आणि ब्रह्ममुहूर्ताक म्हळ्यार कितें सनरायजाचे 1.5 hours बिफोर दॅट इज द बेस्ट टाइम फॉर एनी स्पिरिच्युअल ऍक्टिव्हिटी. तेन्ना जर आम्ही चॅन्टिंग केले तर ताजो फायदा आमकां भरपूर जाता. पण दॅट इज अन आयडियल सिच्युएशन. पण सगळ्याकच ते जमतले असे ना. So we have to choose what is the most peaceful time for us where we are not disturbed at all. जर आम्ही ऑफिसात काम करत बसतात चॅन्टिंग केली तर व्हेरी बॅड. विल बी व्हेरी बॅड एक्झाम्पल्स. बाकीचे लोक म्हणतात इस्कॉनचे लोक ऑफिसात येतात आणि चॅन्टिंग करतात. व्हेरी बॅड एक्झाम्पल. तर वी हॅव टू चूज व्हॉट इज द बेस्ट टाइम फॉर अस टू चॅन्ट वेअर वी विल नॉट बी डिस्टर्ब. मॉर्निंग अवर्स आर द बेस्ट. कारण त्यांना कोणाला फोन येणार, कोणाला दरवाजा बी नॉक करणार, कोणी उलोवच्या येणार काय नाही. द बेस्ट टाइम टू सिट अँड चॅन्ट पीसफुली. पण जर ते शक्य ना, जर का बेगी सगळ्या बच्चा ऑफिसा बच्चे असा, कोणी घरातले लोक ऑफिसा बच्चे उरतले, शाळेत कॉलेजात बच्चे उरतले, डबो बनवचो असा,
हे सगळेच जर का उरल्यावर मॉर्निंग जर का शक्य ना झाल्यावर व्हॉट इज द नेक्स्ट बेस्ट अवेलेबल टाइम वेअर इट विल नॉट देर विल नॉट बी एनी डिस्टर्बन्स. आमकां आमगेलें शेड्यूल खबर आसा की हो हो वेळ म्हाका बेस्ट आसा चॅन्टिंग करच्या, ह्या वेळेक म्हाका कोण डिस्टर्ब करचे ना. सो वी हॅव टू चूज अँड रेग्युलरली कन्सिस्टंटली चॅन्ट ॲट दॅट टाइम. So chanting is nothing but meeting with Krishna, a personal dialogue with Krishna. आम्ही कृष्णाकडे उलयतात, हरे कृष्णा राधा राणी प्लीज म्हाका सर्व्हिस दी, प्लीज म्हाका सर्व्हिस दी. सो वी आर हॅव्हिंग अ डायलॉग विथ कृष्णा. त्या कॉन्शियसनेसान जर आम्ही चॅन्टिंग केली तर ती चॅन्टिंग बेस्ट जातली. वी आर टॉकिंग टू कृष्णा अँड होली नेम इज नथिंग बट कृष्णा हिमसेल्फ. So when we chant the holy name, we are actually talking with Krishna. And Krishna reciprocates. आम्ही जितली सिन्सिअरली चॅन्टिंग करतली तितली, असे म्हणतात की ज्यांना आम्ही निधून चॅन्टिंग करतात, सपोज वी आर नॉट वेल अँड वी कॅनॉट सिट, बॅक एक असा आणि किती ताप आयला किती बी झाला आणि आमकां निधूनच चॅन्टिंग करचे जाय. तर वेन वी आर स्लीपिंग अँड चॅन्टिंग ऑर लाईंग डाऊन अँड चॅन्टिंग, कृष्ण आमगेल्या मुखार बसून ऐकतात आमगेले चॅन्टिंग. ज्यांना आम्ही बसून चॅन्टिंग करतात कृष्ण उबरावून ऐकतात. ज्यांना आम्ही उबरावून चॅन्टिंग करतात कृष्ण डान्स करत ऐकतात. सो कृष्ण, वी मेक वन स्टेप टुवर्ड्स कृष्णा, कृष्णा मेक्स 10 steps टुवर्ड्स अस. कारण कृष्णा इज मोर कीन टू ब्रिंग अस बॅक टू हिम. आमका बोलो वृंदावना वच्ची इतली घाई ना, आम्ही हांगा मजेत आसात. वी डोंट नो द अर्जन्सी, द इम्पॉर्टन्स. पण कृष्णा खबर असा की तू किती सोडून हांगा आयला, ताका घाई आसा आमकां थंय व्हरची. सो ही इज मोर कीन. आम्ही जर बरी चॅन्टिंग केली, जर का आम्ही अशी चॅन्टिंग केल्या सुद्धा कृष्ण जर का ऐकता, आम्ही जर का सिन्सिअरली बसून प्रॉपर प्रोनाउन्सिएशन करून जर का चॅन्टिंग केली तो कितलो खुश जातलो. प्रोनाउन्सिएशन वेल्यान आमकां एक फावटी एका कोणे सांगलेले म्हाका याद ना, पण कोणतरी गुरु महाराजांनी सांगिल्ले की प्रोनाउन्सिएशन, आता खूप लोक असतात तांकां चायनीज फॉर एक्झाम्पल उनका तांकां र उच्चार करचे जायना. ते लोक हरे कृष्णा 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 हरे हरे असे चॅन्ट करतात. बट कृष्णा एक्सेप्ट्स दॅट ऑल्सो. कारण कृष्णा पळयता की हो जीव जपा करच्या कितलो प्रयत्न करता. सो कृष्णा इवन एक्सेप्ट्स दॅट काइंड ऑफ चॅन्टिंग. बट ऑफकोर्स जर आमकां क्लियर प्रोनाउन्सिएशन जाता, then why should we do Hare Krishna, Hare Krishna? We have to chant clearly. ना जाल्यार कृष्णा एक्सेप्ट करता, बट दॅट डजंट मीन आम्ही असे कितीतरी रॉंग प्रोनाउन्सिएशन करून चॅन्टिंग करचे. समटाइम्स चॅन्टिंग करताना डेंजर किती जाता, आम्ही जी बीड हातात धरतात ते आता प्रॅक्टिकली करून दाखवता. आम्ही बीड हातात धरली तर खूप जणांक अशी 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 करची सवय होता. हरे कृष्णा कृष्ण म्हणजे आम्ही हलयतात असे बीड. आणि तसे करताना तो मंत्र कंप्लीट जावची पहिलीच आम्ही नेक्स्ट बीडाकडे वता. म्हळ्यार किती जातले, वी विल चॅन्ट लेस दॅन 108 टाइम्स इन वन राउंड. केन्ना केन्ना हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम नेक्स्ट बीडात करतात. सो नॉर्मल टाइम फॉर चॅन्टिंग 5 मिनिटं 6 मिनिटं लागल्यार आम्ही 3 मिनिटात चॅन्टिंग खतम जातली. देयर इज अ डेंजर. पण जर का आमकां अशें दिसता की आम्ही अशी करू शकतात, तेन्ना आमकां वी हॅव टू बी व्हेरी वॉचफुल अँड अटेंटिव्ह. चॅन्टिंग करच्याक आम्ही एकदम अटेंटिव्ह जावचे जाय की म्हाका हांव बीड केन्ना सोडता, नेक्स्ट बीडाचेर म्हागेलो मंत्र सरल्या नंतर वता की ना वता, हे आमकां वी हॅव टू बी वॉचफुल ऑफ दॅट. सो दीज आर सम स्मॉल टिप्स चॅन्टिंगाचे की आम्ही चॅन्टिंग कशी सुधारू शकतात. अँड चॅन्टिंग इज द युग धर्म ऑफ कलियुग. जशी पहिले हांवें सांगिल्लें की सत्ययुगाचे युगधर्म आशिल्लो पेनन्स करचे, तप करचो. त्रेतायुगाचो युगधर्म आशिल्लो सॅक्रिफायसीस करचे. द्वापर युगाचे युगधर्म आशिल्लो डिटी वर्शीप करची.
तसं युगधर्म कलियुगाचा असा जपा करतो. तर जपा केल्यावर भरपूर फायदे होतात. तर आम्ही एक प्रोपर सांगताले, ऑल यू हॅव टू डू इज हिअर द मंत्र. तोंडान उलवचं, कानान ऐकूचे, हातान काउंट करचे, बस. दिस इज ऑल व्हॉट यू हॅव टू डू चॅन्टिंग करताना. एक एक बीड टच केली आम्ही, हरे कृष्ण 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 हरे हरे, तोंडान उलयता, कानान ऐकता, मग फिंगर त्या बीडाचे रसा. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. नेक्स्ट बीड हरे कृष्ण हरे. सो जस्ट हिअर, चॅन्ट, हिअर अँड फील द बीड. हे तीन गोष्टी केल्यावर आमगेले चॅन्टिंग परफेक्ट जातले. तर शिल्लक गुरुपादान आमकां हे सांगिल्ले. आता चॅन्टिंगचे आम्ही आमकां जे इनिशिएटेड डिवोटीज असतात तांकां मिनिमम राउंड 16 सांगला. गौडीय परंपरा अनुसार 64 राउंड करचे जाय रोज. तर श्रील प्रभुपाद युएसात आशिल्ले आणि ताणे तांगेल्या डिसायपल्साक सांगले की यू हॅव टू चॅन्ट 16 राउंड्स. सगळे डिसायपल्स वदचा लागले, प्रभुपाद वी हॅव टू ऑल्सो प्रीच. 64 राउंड्स रोज आमकां करच्या लागल्यार हाऊ मच टाइम वी विल स्पेंड ऑन चॅन्टिंग, वेन विल बी प्रीच. प्रभुपादान सांगले ओके 32 राउंड्स. नो प्रभुपाद, 32 राउंड्स ऑल्सो नॉट पॉसिबल. मग प्रभुपादान सांगले ओके 16, नॉट अ सिंगल राउंड लेस देन 16. मिनिमम 16 राउंड्स. म्हणजे जेव्हा आम्ही दीक्षा घेतात तेव्हा बी आम्ही म्हणतात मिनिमम 16. आय विल चॅन्ट मिनिमम 16 राउंड्स ऑन माय बीड्स. असे आम्ही वचन देतात गुरु महाराजा. आय विल चॅन्ट मिनिमम 16 राउंड्स. म्हणजे तुमको फिगर तुम्ही ठरवतो. Will you chant 20 rounds, 18 rounds, 25 rounds, 32 rounds every day? But minimum 16. Not a single round less than 16. ही रिक्वायरमेंट असेल. तर आणि प्रत्येक माळात 108 किती असतात असे एकान विचारले. तर 108 इज सपोज टू बी अ ऑस्पिशियस नंबर. 108 उपनिषद असतात. श्रीकृष्णाले 108 प्रमुख गोपी आशिल्ले. सो 108 इज अ व्हेरी ऑस्पिशियस नंबर. म्हणून आम्ही 108 चे माळाचे चॅन्टिंग करतो. आणि मिनिमम ऑफ 16 राउंड्स इज व्हॉट वी डू. एकादशी उरल्यार, कोणी फेस्टिवल उरल्यार, वी कॅन से वी विल चॅन्ट मोर राउंड. अधिक महिना, अधिक आता पुरुषोत्तम मास असा. पुरुषोत्तम मासात बी बरेच जण असे कमिटमेंट घेतात की आम्ही विल चॅन्ट मोर दॅन 16 राउंड. कितली बी कमिटमेंट घेतली तरी कीपिंग द कमिटमेंट इज इम्पॉर्टंट. नाजाल्यार फर्स्ट दिवशी उत्साहान आम्ही करतली, 16 आम्ही 32 करतात, पण 32 कितें मागीर 16 बी जावचो ना. सो डोंट ओव्हर कमिट. स्वतःले कितली पात्रता असा, कितली केपेबिलिटी असा त्या अनुसार आम्ही कमिटमेंट घेवचे अँड फॉर एक्स्ट्रा राउंड अँड वी शुड फॉलो दोज दॅट कमिटमेंट्स. आता हरिदास ठाकूराले नाव तुम्ही सगळ्यांनी ऐकले उरतले न्ही. हरिदास ठाकूर ऐकला. हरिदास ठाकूर कितली नंबर ऑफ राउंड चॅन्टिंग करताले रोज? रिलॅक्स जप, रिलॅक्स मंत्रास, रिलॅक्स कितले? हा हा म्हळ्यार 192 राउंड. 192 राउंड ते रोज चॅन्ट करताले. त्यांच्याकडे इतलो वेळ खंयच्यान येतालो? तर चॅन्टिंगचे परिणाम किती झाले की ती इतली शुद्ध झाले की तांकां अट्रॅक्ट करच्याक जेन्ना एक प्रॉस्टिट्यूट आयली तर प्रॉस्टिट्यूट तांकां अट्रॅक्ट करू शकली ना, उलटी ती प्रॉस्टिट्यूटच डिवोटी झाली. साक्षात मायादेवी बी तांगेली परीक्षा घेवच्याक आयिल्ले, पण साक्षात मायादेवी बी तांच्या मुखार हात टेकले. सो
दॅट इज द पॉवर ऑफ चॅन्टिंग, पॉवर ऑफ जपा. त्याचे विरुद्ध विश्वामित्र मुनी व्हडलो तपस्वी आशिल्लो, पण मेनका ताका इझिली अट्रॅक्ट करू शकली. तर विश्वामित्र मुनी तपस्वी आणि अंगोलो हरिदास ठाकूर भक्त आशिल्लो. सो दॅट इज द डिफरन्स बिटवीन अ भक्त, अ डिवोटी ऑफ द लॉर्ड अँड अ तपस्वी. बिकॉज जो डिवोटी उरता लॉर्डचो तो प्रेमान म्हाका सर्व्हिस दी, म्हाका सर्व्हिस दी हे मागत प्रेमान चॅन्टिंग करता, नावाचे उच्चारण करता. म्हण ताका हार्ट प्युरिफिकेशन जाता, अनर्थ वतात आणि फायनल गोल लाईफचो आमगेलो कितें आसा? टू गेट द लव ऑफ गॉड. कृष्ण प्रेम, कृष्ण प्रेम मेळचो आमगेलो गोल आसा लाईफचो. मनुष्य जन्म त्या खातीरच घेतला. ॲनिमल लाईफात ते पॉसिबल ना, पण मनुष्य जन्म घेतल्यानंतर आमकां ते करचा जाय. सो वी आर डुईंग दिस चॅन्टिंग, प्युरिफाईंग अवर सेल्फ आणि भगवत धामात वचची आम्ही तयारी करतात. भगवत प्रेम मेळोवचे आम्ही प्रयत्न करतात जपा करून. तर होली नेमचे इम्पॉर्टन्स किती आसा ते दाखोवच्याक एक स्टोरी आसा. ते रामाले नावाची स्टोरी आसा. एक फावटी काशी राजा म्हण आशिल्लो, काशीचो राजा आशिल्लो. ताका नारद मुनीन सांगले की तुका रामाच्या नावाचे महत्व कळच्या जाय. तुम्ही जालो येस, म्हाका रामाच्या नावाचे महत्व कळच्या, म्हाका इच्छा आसा. तुम्ही जाल्ले बरें, फाल्यां तू रामाल्या सभेत वच. आणि रामाल्या सभेत बरेच थंय ऋषी मुनी दुसरे कोण कोण अशी तपस्वी आयले उरतले. तर त्या सगळ्याक तू आदर कर, फक्त विश्वामित्र मुनीला अनादर कर, ताका इग्नोर कर. ताच्याकडे तू लक्षच देऊ नका. म्हाका व्हाय म्हणून विचारू नका. डू ॲज आय टेल यू. नारद मुनीन सांगले काशीराजा. काशीराजा रामाल्या सभेत गेलो. सगळ्याक त्याने आदर केले, सगळ्याक नमस्कार केलो, दंडवत केले. आणि त्या विश्वामित्र मुनी बशिल्ले, तांकां जस्ट इग्नोर करून तो मुखार गेलो, वशिष्ठ मुनीकडे गेलो, तांकां बी आदर केलो. विश्वामित्र मुनी वॉज हर्ट. तांकां भारी राग आयलो की अशें कशें म्हाका करू शकता हो. सगळ्या लोकांक आदर करता, म्हाका ताणें इग्नोर केले. हांव इतलो व्हडलो विश्वामित्र मुनी, हांव रामालो गुरु आसा, रामाल्या सभेत आयला आणि हो मागूनच अपमान करता. आय विल गो अँड कंप्लेन टू राम. विश्वामित्र मुनी रामाकडे गेले आणि तांकां सांगचे लागले की हो तो काशी राजा आयला, ताणें म्हाका इग्नोर केले, म्हाका आदर दाखोवन तो सोडूनच दी, म्हाका न पळयताच तो मुखार गेलो वशिष्ठ मुनीकडे. आय विल नॉट टॉलरेट दिस. तुका ताका शिक्षा दिवच्या जाय. कसली शिक्षा? ताका तू कॅपिटल पनिशमेंट म्हळ्यार कितें? मान उडोवचे. तर रामा बी दिसले हो म्हगेल्या गुरुला इतली अपमान केलो, फाट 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 तर तो 3 बाण काढता हातात आणि म्हणता टुमॉरो बिफोर सनसेट हांव तगलो वध करतलो. रामान डिक्लेअर केले. काशीराजान ऐकले. काशीराज धावत धावत नारद मुनीकडे गेलो. म्हणजे नारद मुनी, तुम्ही म्हाका सांगिल्ले विश्वामित्रालो अपमान कर म्हण, तशें हांवें केला. यू सेड डोंट आस्क मी व्हाय ऑल्सो. आता ताजे परिणाम किती झाले की राम म्हाका फाल्यां मान उडयतलो. नारद मुनी विचारले डोंट वरी, गो टू अंजना. अंजना म्हळ्यार कोण? हनुमानाली आई. अंजनाकडे गेलो. अंजनाक म्हणचा लागलो की नारद मुनी असे जे झाले, नारद मुनी म्हाका सांगला की तुम्ही म्हाका हेल्प करतली. अंजना म्हणच्या लागली हांव हेल्प करचे ना, पण म्हागेलो चलो तुका जरूर हेल्प करतलो. चलो म्हळ्यार कोण? हनुमानजी. हनुमानजीकडे वचा, तो तुमका डेफिनेटली हेल्प करतलो. तो काशीराजा गेलो हनुमानाकडे. हनुमानाक सगळी हिस्ट्री सांगली ताणे. नारद मुनी म्हाका अशें सांगले, हांवें अशें केले, आता रामान 3 धनुष्य बाण काढल्यात, म्हणटा लागलो बिफोर सनसेट हांव तुका मान सोडतलो विथ दीस 3 एरोज. हनुमान विचारला अरे बापरे,
तू तर मगाला मास्टराकडेच मारामारी करच्या लावला म्हाका. मास्टराले जे वर्ड आसा तेच म्हाका तू सांगता की वर्ड खोटे पाड म्हण. पण काय हरकत ना, हा तुका एक सांगता. फाल्यां तू शरयू नदीत वच. शरयू नदीत उबराव उदकात आणि रामाच्या नावाचो निरंतर जप कर. आणि तुझ्याच लागीन हांव बी उबरो वतलो आणि हांव बी रामाचे नाव घेतलं. आम्ही दोघी पण रामाच्या नावाचे जप घेऊया करूया. तर काशीराजा थंय उबरा गेल्लो, ताच्या बाजून हनुमानजी उबरा गेले आणि जप करतले. राम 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 म्हणताले कंटिन्युअसली. राम थंय आयले. रामान फर्स्ट बाण सोडलो. तो हो काशीराजा राम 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 म्हणतालो. हनुमानान तो बाण पकडलो आणि मोडून उदकात उडयलो. दुसरो बाण सोडलो, तो बी मोडून सोडलो हनुमानान. थर्ड बाण सोडलो, तो बी मोडलो हनुमानान. राम म्हणचे लागलो, यू आर माय सर्वंट और काशीराजा सर्वंट. हनुमानाक विचारचे लागले, हनुमान यू आर सपोज टू बी माय सर्वंट, वाय आर यू सर्विंग काशीराज. मगलो बाण राम बाण म्हळ्यार कितें 100% सक्सेस. तिन्ही बाण तू मगले मोडले आणि मगले वर्ड जवळच्या दिलो ना तू, असे कितें केले. हनुमानजी म्हणजे लागलो, लॉर्ड राम हांव तुगेलोच सर्वंट आसा, 100% करेक्ट. बट देर इज वन प्रॉब्लेम. कितें प्रॉब्लेम आसा. हांवें अशें वचन दिला की जो कोणी रामाचे नाव घेता तागेले हांव रक्षण करतलो. तर हो जो काशीराजा आसा तो सतत राम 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 म्हणता. सो आय एम बाउंड टू माय प्रॉमिस ऑफ प्रोटेक्टिंग हिम. म्हण हांवें ताका प्रोटेक्शन दिले. तर राम हसच्या लागलो. सो दॅट इज द पॉवर ऑफ द होली नेम अँड डुईंग चॅन्टिंग ऑफ द होली नेम म्हळ्यार आमकां रामाचे, कृष्णाचे, राधा राणीचे प्रोटेक्शन. कारण आमगेला हरे कृष्ण महामंत्रात तीनच वर्ड्स आसात तसे पळयल्यार. हरे म्हळ्यार राधा राणी, कृष्ण म्हळ्यार कृष्ण आणि राम म्हळ्यार राम नाजाल्यार बलराम. हे तीनच नाव आसात आणि काही वर्ड्स नात आमगेल्या हरे कृष्ण महामंत्र. सो वी आर praying to all three personalities. Please engage me in your service. Please engage me in your service. तर सर्व्हिस करच्याक आमकां प्रोटेक्शन जाय, नाजाल्यार सर्व्हिस कशी करतली. सो लॉर्ड विल अँड एनी सर्व्हिस दॅट विल प्लीज द लॉर्ड. आमगाल्या मनाची सर्व्हिस ना. आमकां ताका डिटी वर्शीप आवडटा आणि लॉर्डान सांगले फाल्यां तू लेक्चर घे. आमकां लेक्चर घेवच्याक आवडना, डिटी वर्शीप आवडटा. पण लॉर्ड लव्स गिविंग लेक्चर. सपोज यू हॅव टू गिव्ह लेक्चर. आमकां लेक्चर दिवचे आवडटा पण लॉर्ड सेज नो, यू हॅव टू स्वीप द फ्लोर, क्लीन द फ्लोर, यू हॅव टू डू दॅट सर्व्हिस. सो फायनली आमकां ती सर्व्हिस करची जाय ज्याणे भगवंत खुश जातले. आणि ती सर्व्हिस आम्ही कॉन्स्टंटली मागतात आमगेले चॅन्टिंगान. आणि एक कहाणी हांव सांगता. अजामिलाली. अजामिलाली कहाणी खबर आसा सगळ्यांक? सगळ्यांक खबर आसा? इज देर एनी सिंगल पर्सन हू डजंट नो द स्टोरी ऑफ अजामिल? एक बी खबर आसा म्हाका. हा खबर आसा म्हाका. ना, ज्याका खबर ना ताणे सांगा. कोणाक खबर ना? सगळ्याक खबर आसा? गिरिजा माताजी तुमकां बी खबर आसा? मागीर हा ड्रॉप करता ती स्टोरी. आय विल नॉट टेल दॅट स्टोरी. कारण सगळ्या खबर उरलेल्या स्टोरी सांगच्या फायदो कितें. हांव दुसरी स्टोरी सांगता. ती स्टोरी आसा डोरोथिली. डोरोथिली स्टोरी खबर आसा सगळ्यांक? ना माताजी ना. ओके, व्हेरी गुड. सो आय विल टेल स्टोरी ऑफ डोरोथी. तर एक पटी ही स्टोरी राधानाथ स्वामी महाराजान, जे आमगेले गुरु महाराज असतात, ताणी ही स्टोरी सांगितली. तर एक पटी राधानाथ स्वामी महाराज
अमेरिकेत तांकां एक पर्टिक्युलर प्लेसाक म्हाका दिसता जॅक्सनविल की खंयच्या तरी प्लेसाक वचचे आशिल्ले लेक्चर दिवच्याक आणि ते लेक्चर दिवच्याक वचच्याक म्हण एअरपोर्टाचेर फ्लायटची वाट पळयत बशिल्ले इतल्यात अनाउन्समेंट झाले की द फ्लाइट इज गोइंग टू बी डिलेड कारण फ्लायटातली एअर कंडिशनिंग काम करना तर ती रिपेअर कर मागीर आमकां ती फ्लाईट आम्ही सोडू शकता ताजे पयलीं आम्ही फ्लाईट सोडू शकना हे जेन्ना अनाउन्समेंट झाले तेन्ना एक बायल अराउंड 50s आशिल्ली ती 50s एज ग्रुपातली आशिल्ली ती धाड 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 चमकून काउंटराचेर गेली एअरपोर्टाचेर आणि त्या काउंटराचेर बशिल्ल्या सगळ्या लोकांक बदरच्या लागली हाऊ कॅन यू डू दिस टू मी तुमकां खबर आसा ही मगली फ्लाईट मिस जाल्यार म्हणजे कितली व्हड आपत्ती येवची आसा यू कांट डू दिस टू मी ते सगळे क्लर्क म्हणचे लागले सॉरी मॅडम आम्ही काय करू शकनात एअर कंडिशनिंग वर्क जायना ते रिपेअर ना जाल्यार तुम्ही त्या फ्लायटातच बसू शकची ना सो वी हॅव टू डू दॅट तर ती इतली बेजार झाली आणि ती सगळ्या होड बदर झाली आणि बदरत सगळ्याक सांगताली की कशे जाता ही एअरलाईन म्हळ्यार कितें आसा हे आसा ते आसा आणि मागीर तिने राधानाथ महाराजाक पळयले राधानाथ महाराज एका कोपऱ्यात चॅन्टिंग करत बशिल्ले महाराजान बी तिका पळयले आणि महाराजान पळयल्यानंतर महाराजाक कळले की आता ही म्हजे कडेन येतली आणि ती सरळ चमकून राधानाथ महाराजा लागीं गेली आणि तांकां म्हणच्या लागली आर यू अ मंक महाराज म्हणच्या लागले येस सॉर्ट ऑफ देन यू हॅव टू आन्सर माय क्वेश्चन्स ती डोरोथी महाराजाक म्हणच्या लागली तर महाराज म्हणच्या लागले येस प्लीज टेक अ सीट व्हॉट क्वेश्चन्स तर तिने सांगले असे म्हाकाच कितें जाता वाय इज इट हॅपनिंग टू मी तर महाराजान ताका विचारले अशें म्हळ्यार कितें कॅन यू प्लीज टेल मी व्हॉट इज द प्रॉब्लेम डोरोथी म्हणच्या लागली टिल अ फ्यू मंथ्स बॅक सगळे मगले लाईफ एकदम सुरळीत चलिल्ले मगली फॅमिली आशिल्ली बरी सगळे चलिल्ले मागीर अशी एक प्रसंग आयलो की आमगेले खंय तरी आमी वताली फूल फॅमिली आणि आमगेल्या कारचो ऍक्सिडेंट जालो आणि त्या ऍक्सिडेंटात मगेली पूर्ण फॅमिली खलास झाली फक्त हांव एकटे रावले ताच्या नंतर मगले जे काही प्रॉपर्टी आशिल्ली घर आशिल्ले जे सगळे आशिल्ले ते मगल्या इनलॉजच्या लोकांन म्हाका चुकीची म्हजे कडच्यान सही करून कितें तरी म्हाका चीट करून सगळे त्या लोकांन घेतले आता माझ्याकडे ही ब्रीफकेस आसा दिस इज द ओनली थिंग आय हॅव ह्याच्या व्यतिरिक्त माझ्याकडे काही ना जस्ट अ फ्यू डेज बॅक म्हाका अशें कळले की म्हाका आता कॅन्सर जाला आणि हो कॅन्सर इतलो वाईट आसा की 6 मंथ्सात फक्त आय कॅन लिव्ह फॉर ओनली 6 मोर मंथ्स हांव डॉक्टर कडे गेले डॉक्टर म्हणचे लागले या कॅन्सरची ट्रीटमेंट एक पर्टिक्युलर डॉक्टर देता आणि त्या डॉक्टरची अपॉइंटमेंट मेळच्या भारी कठीण आसा तर फाल्यां सांजची अपॉइंटमेंट आसा ताच्या नंतर आफ्टर 6 मंथ्स नो अपॉइंटमेंट तर आता जर म्हाका ही फ्लाईट मिस झाली तर म्हाका ती कनेक्टिंग फ्लाईट मिस जातली आणि कनेक्टिंग फ्लाईट मिस जाल्यार म्हागेली अपॉइंटमेंट बी मिस जातली then I have no hope of living. So can you explain why it is happening to me? So महाराजान तिका सांगले की आमगेले प्रेझेंट जे आसा that happens because of our past. आमगेले प्रेझेंट आसा ते पास्टान जाता but our future depends upon on our present. कळले तुमका
पास्टचे इफेक्ट प्रेझेंट आणि प्रेझेंट कर्माचे इफेक्ट आमगलो फ्युचर. तर आता जे काय तुमकां आयुष्यात जाता दॅट इज बिकॉज ऑफ अवर पास्ट, युअर पास्ट. पण फ्युचर तुमगले प्रेझेंट ऍक्टिव्हिटीजात अवलंबून आसा. तर ती म्हणच्या लागली बट आय हॅव नॉट डन एनिथिंग रॉंग इन माय पास्ट. तर महाराजांनी तिका सांगले इट इज नॉट जस्ट अवर करंट लाईफ. कर्मा तुमगे कर्माच्या टॉपिकाक सांगिले उरतले की लाईफ टाईमचे कर्माचो इफेक्ट डिलेड कर्माचो रिएक्शन जाता. नॉट नेसेसरीली ह्या जन्माचे सगळे रिएक्शन तुमकां मेळटली. पास्ट लाईफाची बी रिएक्शन आता मिळू शकता. सो वॉट एव्हर इज हॅपनिंग मे बी इन युअर पास्ट लाईफ यू हॅव डन समथिंग. पण एक पटीन पळोवच्या जाल्यार युअर करंट सिच्युएशन इज द बेस्ट सिच्युएशन. कारण या अवस्थेत तू देवाले नाव एकदम आतुरतेन घेऊ शकता विथ सेन्स ऑफ अर्जन्सी अँड विथ इंटेन्सिटी. जर का अशी अवस्था ना जाल्यार एकदम मेकॅनिकली घेतली आम्ही देवाचे नाव. पण अशी अवस्था जाल्यार आम्ही कितली इंटेन्सली देवाचे नाव घेतले जप करतले. सो look at it as an opportunity for you to take the name of the Lord. So you should chant the name of the Lord. जप करचो. ती म्हणच्या लागली खंयच्या देवाचो जप करू. राधानाथ महाराजांनी तिका सांगले की whomsoever God you believe in. तर ती म्हणच्या लागली what are you chanting? राधानाथ महाराज सांगले हाव हरे कृष्ण महामंत्र म्हणतात. Can you write it down for me? महाराजांनी तिका कागदाचेर तिका बरोवन दाखयलो हे मंत्र आसा. So you should chant this mantra attentively. तिने ती स्लिप घेतली पेपरची आणि थंयच बसली चॅन्ट करच्या. बीड्स काय नाशिल्ली, ती फक्त ती वाचताली. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. कॉन्स्टंटली चॅन्ट करतली. त्याच्यानंतर महाराज सांगतात 2-3 वेळा परत अनाउन्समेंट झाली आणि फ्लाईट डिले जावची आसा. पण हिगले पूर्ण लक्ष त्या कागदाचेर आशिल्लो. इतली अनाउन्समेंट झाली तरी ती थंयच्यान हल्ली ना. जस्ट बिफोर चॅन्टिंग तिगली अवस्था कशी आशिल्ली, ती अँग्रीली सगळ्याचेर धांवन गेली, सगळ्याक बदलच्या लागली. पण आता जेन्ना ती चॅन्टिंग करच्या लागली तेन्ना शी वॉज इमर्स्ड इन चॅन्टिंग. मागीर फायनली अनाउन्स जाले की फ्लाईट रेडी आसा, तुम्ही बसू शकता. आणि फ्लायटात गेल्यानंतर तांकां रिअलायज जाले की अजूनही एअर कंडिशनिंग चलनाच, टॉयलेट्स बी बंद असतात. इतली वाईट परिस्थिती आशिल्ली. महाराज म्हणच्या लागले की ती एकदम लास्ट सीटाचेर बशिल्ली आणि महाराज फ्रंट सीटार आशिल्ले. तर महाराज म्हणच्या लागले की हांव पळयतालो की ती अजूनही चॅन्टिंग करता की. तर शी वॉज ऍक्च्युअली चॅन्टिंग स्टील. थ्रू आउट द फ्लाईट शी वॉज चॅन्टिंग. तिका आता काळजी नाशिल्ली की म्हाका ते अपॉइंटमेंट मेळटली ना मेळटली, कनेक्टिंग फ्लाईट मेळटली ना मेळटली, म्हगेलो कॅन्सर बरो जातलो ना जातलो, म्हगेली अवस्था बरी उरतली ना उरतली. शी वॉज नॉट एट ऑल वरीड बिकॉज ती भगवंताले नाम स्मरण करताली. सो दॅट इज द इफेक्ट ऑफ चॅन्टिंग. आणि जेन्ना फ्लाईट फायनली लँड झाली तेन्ना तिका व्हीलचेअराचेर घेऊन गेले आणि बतावना तिने महाराजाक सांगले can you write a message for me or can you sign and I will keep this paper with me forever. महाराजा ताचेर ऑटोग्राफ केलो आणि ती घेऊन गेली तो कागद. अँड महाराज म्हणच्या तिकलो चेहरो इतलो सॅटिस्फाईड आशिल्लो, इतलो काम अँड क्वाईट आशिल्लो की म्हाका प्रश्न पडलो की हीच फाईल इतली बदलताली की जस्ट अ फ्यू मिनिट्स बॅक. तर हो इफेक्ट असा जप करचो, इंटेन्सली जप करचो, हो परिणाम जाता. वाल्मिकींनी राम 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 म्हण रत्नाकर जो हंटर आशिल्लो तो वाल्मिकी रामायण बरोवच्या लागलो. सो दॅट इज द इफेक्ट ऑफ चॅन्टिंग, इंटेन्सली अटेंटिव्ह चॅन्टिंग ऑफ द होली नेम. आणि कलियुगाचे तो युगधर्मच असा. सो चॅन्टिंग हॅज टू बी डन एव्हरी डे.
ती डोरोथीला स्टोरीत डोरोथी एंडाक जेन्ना महाराज तेका मेन साईन सांगले तिने सांगले महाराजाक की नाव इट इज जस्ट अ डिटेल वेदर आय लिव्ह ऑर डाय आय एम नॉट वरीड बिकॉज आय एम फीलिंग द लव ऑफ गॉड. So that is the effect of chanting. Chanting as a goal किती असा to get love of God. एक दिवस चॅन्टिंग कर तिका लव ऑफ गॉड मेळ्ळे म्हळ्यार चॅन्टिंग इंटेन्सली केल्यार अटेंटिव्हली केल्यार कितलो परिणाम जाऊ शकता. ऑफेन्सलेसली केल्यार कितलो परिणाम जाऊ शकता या स्टोरी वयल्यान आमकां कळटा. सो वी ऑल आय एम नॉट हांव तुमकांच सांगना आय एम टेलिंग माय सेल्फ ऑल्सो वी हॅव टू टेक चॅन्टिंग सिन्सियरली सिरियसली. ऑफेन्सलेस चॅन्टिंग इतली पण पुरो करता. म्हाका दिसता आमी एक्सिडेड द टाइम. ओके हा थँक्यू. हरे कृष्ण. हरे कृष्णा माताजी. भारी चंद कोण सांगेलच. मस्त मस्त धन्यवाद. टाइम झालेला